से कि आप अपने बच्चों को अपनी ग्रास रूट्स की, अपने देही इलाकों से जोड़ें। साल में, हर साल या 2 साल में अपने बच्चों, आप कहते हैं, मैं होके आया हूं, मेरे बच्चे ह्यूस्टन में। मैं गया था, छुट्टी मिली है, मैं गया था, बच्चे ह्यूस्टन में। बच्चे ह्यूस्टन में क्यों हैं? बच्चों को वहां जोड़ें, बच्चों को वहां जोड़ेंगे। अयाज प्रोग्राम में नहीं लाते कि मैं प्रोग्राम में आया हूँ, बच्चे नहीं आए। बच्चे छोड़ के आए। आपको पता है, बच्चे जब आप छोड़ के आ रहे हैं, बच्चा जब आपका ह्यूस्टन से निकल के जाके जुड़े पहुंचेगा, टंडो जान मोहम्मद और जाके कड़े गंवर और पनो अकल पहुंचेगा और फैसलाबाद और टोबा टेक सिंह और जाएगा मुल्तान और विहाड़ी और मर्दान और गुजरात और इधर ग्वादर नौशहरा, तो क्या होगा? वो गांव में देखेगा कि एक बूढ़ा बाप है जो खांस रहा है, बेटा उसके पाँव दबा रहा है। ये आपकी इंश्योरेंस है जो यहाँ बैठे हुए हैं, वरना आप जब बीमार होंगे तो आपको उठा के फेंक देंगे आपके बच्चे। जब वो बच्चा आपका देख के आएगा कि वो उसके पाँव दबा रहा है और उसके बलगम से अगर उसको क्या हो रही है तो उसने हाथ पे रोक लिया है और बेटी अगर माँ बेड पे बैठी हुई है तो उसके कपड़ों को चेंज कर रही है, तो वो माँ को यहाँ भी वैसी सर्विस देगी, वरना एक गुलदस्ता भेज देगी कि अम्मी और अब्बू, आपकी जो है वो है वेडिंग एनिवर्सरी है, उस पर मेरी तरफ से, I am in Toronto, so just sending you the Good wishes. Best wishes for your wedding anniversary. तो इन खे प्रीएम्प्ट कीअं कंदव? प्रीएम्प्ट को सम्झाइण सां कोन थींदो। प्रीएम्प्ट थींदो उन्हनि खे मिसाल ॾेखारणु सां। ऐं उन्हनि खे सिंध सां कीअं जोड़ींदव, पाकिस्तान सां कीअं जोड़ींदव? तॾहिं जोड़ींदो जॾहिं उते वञी ॾिसनि त पाकिस्तान जे माण्हुनि जी कहिड़ी मिज़रेबल हालत आहे, थर में छा पियो थिए। थर में बच्चे, मैंने कल पढ़ा, मुझे इतनी फ्रस्ट्रेशन और डिप्रेशन है, मूंखे अलाए छा थियो जो आउं मुंहिंजो सां हुते वेठो आहियां अमेरिका में। खणी आउं 8 ॾींहनि, 10 ॾींहनि लाइ वेठो हिते आहियां, जहाज़ में चढ़ी आयो आहियां। ठठ में हिकिड़ी होटल में रहाए छॾियो आहे ॾाहरी साहिब, मेरियट में रहिया पिया आहियूं। मानी वेठा नाश्ता वेठा खाऊं। नाश्ते में वियासीं त हुते ही 50 क़िस्मनि जा हुन में फ्रूट रखिया आहिनि, कॉर्नफ्लेक्स पिया आहिनि, अंडनि जा क़िस्म पिया आहिनि। ओॾी महिल ई मूं वरी सोशल मीडिया ते पढ़ियो, उसी वक्त मैंने सोशल मीडिया पे पढ़ा कि एक खातून गई है डॉक्टर के पास थर में और उसने उसको कहा है कि मुझे दवाई दो, बीमार हूँ। डॉक्टर ने कहा है कि ये गोलियां सुबह के खाने के बाद और ये गोलियां रात के खाने के बाद खाना। और उस खातून ने उसको जवाब दिया है कि कोई ऐसी दवाई दे दें जो बगैर खाने के खाई जा सके, जो खाना तो नहीं मिलेगा। तो अब ये है थर की हालत और उस थर पे 12 साल से कोई पंजाबी, पश्तून, कोई बलोच, कोई सराइकी, कोई तमिल, कोई मलयालम, कोई तेलुगु हुकूमत नहीं कर रहा। उस थर पे 12 साल से कोई एमएनए, एमपीए, कोई मुहाजिर नहीं है, कोई अफगानी नहीं है कि आप कहें कि कोई मुहाजिर लूट के खा गए, अफगानी आ गए, पंजाबी लूट के खा गए। 12 साल से उस थर पे हुक्मरान सिंधी है, उहे खाई विया आहिनि। हाणे उन्हनि जो ज़िक्र ई कोन था कयो, ॿियूं ख़बरूं वेठा कयो, दुनिया जहान जूं ॻाल्हियूं कयो था। जेके सभु टपड़ खाई विया, उन्हनि जी ॻाल्हि स्किप था करे वञूं पाण। तंहिंजे करे उन्हनि खे तव्हीं you should point out. आप नहीं बोलेंगे तो कौन बोलेगा? जो सबसे अब जो बंदा दादू में बैठा हुआ है, जिसको ट्रांसफर और पोस्टिंग करवानी है उन करप्ट लोगों से, वो बोलेगा। आप जिनका उनमें कोई काम नहीं फंसा हुआ, वो भी नहीं बोल सकते, उनकी निशानदेही नहीं कर सकते कि ये लूट के खा गए हैं, त बाक़ी केरु निशानदेही कंदो? तव्हां नथा ॻाल्हाए सघो त बाक़ी केरु ॻाल्हाईंदो त बाबा, HIV जी स्क्रीनिंग कान थी थिए, हेपेटाइटिस फैलिजे पई? तव्हां न आहियो त केरु ॻाल्हाईंदो त रोड टुटा पिया आहिनि, सभिनी रोडनि जा पैसा खाई विया आहिनि? तव्हांजा फनकार मरी विया, तव्हांजो अलाह ख़ासि तव्हांजो रहमान मुग़ल रोड हादसे में मरी विया, तव्हांजा माण्हू रोड हादसे में, वॾा वॾा फनकार, अदाकार मरी विया, रोड टुटल, पैसा खाई विया, ड्रेनेज जी फैसिलिटी आई कोन्हे, सभु लुटे खाई विया। ड्रेनेज जी फैसिलिटी कान्हे, का शइ कान्हे, एजुकेशन कान्हे, हेल्थ कान्हे, ड्रेनेज कान्हे, सभु खाई विया। उन्हनि खाइण जे लाइ रुॻो सूफ़ी थी न ॾिजो त कफनी पायो, शाल ते विया, बेत वेठा पढ़ो ऐं हुते जेके ठڳ हुजनि, उन्हनि ठॻनि खे बि रिसीव करियो अचो। ऐसा रिक्वेस्ट करूँ, ऐसा ऐसा नहीं करेंगे। ये शाह कल्चरल सेंटर का हम फाउंडेशन स्टोन ले करके जाएं और अगले पता चले कि 2 साल के बाद एक करप्ट, जिसने 50 अरब सिंध खे खा गया हो कंहिं ज़िले जा, उहो वरी त लतीफ़ साईं ते बीठो हुजे, साईं सदाईं करीम ते सिंध। तंहिंजे करे आउं गुज़ारिश थो कयां त हा, तंहिंजे करे आउं गुज़ारिश थो कयां त उते जी करप्शन खे एक्सपोज़ कयो। जेकॾहिं एक्सट्रीमिज़म आहे त हुनखे एक्सपोज़ कयो ऐं पंहिंजे माइनॉरिटी सां बीहो, पंहिंजी औरतुनि सां बीहो। औरतुनि सां जेको सिंध में हशर अथव, उन ते ॻाल्हायो। عورتن سان جيڪو ظلم آهي سنڌ ۾ ان تي ڳالهايو. توهين ايڊوانس ڪلاس آهيو. 5، 14 14، 13 13 سال جون ٻارڙيون، انهن جون شاديون، سڱ چٽي ۾ ٻار ڏئي ڇڏيو. ڇوڪري جيڪا گهران نڪري ته ان کي ڪاري ڪريو ماري ڇڏيو. انهن سڀني شين تي ڳالهايو. نه ڳالهائيندؤ ته اها ڇوڪري جيڪا اها سڀاڻي ماء ٿيڻي آهي، اها هڪڙي ڄٽ ڇوڪري، ان کي ڪا خبر ئي ڪانهي آڱوٺو ڇا پوء ٿي، ان کي ڪهڙي خبر ته پاڻي سان هيپاٽائٽس ٿيندو يا ڪونه ٿيندو يا ڪلورين وجهجي يا هي جيڪو سو بيماري پکڙجي ويندي هلي، ان کي ڪهڙي خبر. انهن کي انهن جي لاء ڳالهايو، انهن لاء وڃو. نورالنساء وڃي، ٻيا وڃن، هتي رضيه وڃي، ڪلوڙ وڃي، نورالنساء وڃي، ٽيم وڃي، ادي وڃي اسان جي جيڪا محمود ڏاهري صاحب جي گهر واري آهي، اها وڃي ڪڏهن ڪڏهن اسان کي به اچي ته سنڌياڻي تحريڪ جي ڀينرن سان هن کي موڪلينداسينس ته وڃي ڪڏهن شڪارپور ڪو ڪنڌڪوٽ ڏسي اچي ته ڪيئن سنڌ جون ڇوڪريون ۽ عورتون ڪيئن رهن پيون. ان تي ڳالهايو مهرباني ڪري. پاڪستان ۾ پنهنجو ڊيو شيئر وٺو. پاڪستان ۾ جيڪو هينئر وڏو بحران آهي ڪڻڪ جو ۽ گندم ڪا بحران هي، اس ۾ همين بولنا چاهيي. ڪي پاڪستان ڪي لوگون ڪي روٽي گندم سي جڙي هوئي هي، روٽي ملي، روٽي نهين ملي گي تو باقي ڪيا بچي گا، اگر روٽي هي نهين ملي، سب هم ڪهتي هين ڪي ڀئي سالن نه هو پياز ڪي ساٿ ڀي روٽي کا لين گي، اگر روٽي هي گم هو جائي، ناپيد هو جائي، اس ليي پاڪستان ڪي اهم اشوز پي هم سب بولي اور پاڪستان ڪو صرف يي نهين ڪي ايڪ ڍڪوسلا نه بنائين ڪي هم ڪاروبار ڪر رهي هين، ايڪ دفعه پاڪستان ڪا جهنڊا جهولا ديا، ايڪ نعره لگا ديا، نعره پاڪستان جيئي پاڪستان، نعره سنڌ جيئي سنڌ ڪري وري پاڻ لڳا پيا هجون پنهنجي ڌنڌي ۾. ۽ هتي ويٺا هجون، هتي ويٺا پنهنجو ڪاروبار سيٽ ڪيون، باقي هڪڙو ڏينهن اچي 14 آگسٽ تي هٿ لوڏي هليا وڃون يا ڪلچرل ڊي تي، سنڌي ڪلچرل ڊي تي، جيئي سنڌ جيئي سنڌ وارا جيئن ڏاڍي ٽوپي ووپي پائي ڊانسون وانسون ڪري پويان ٽپڙ سڀ کاڄي ويا، پاڻ ٽوپي پائي هتي جهمر هنئي هڪڙي، جهمر هڻي پاڻ وياسين پنهنجي گهر، ٽوپي ڇوٽي بچي ڪي تصوير کچوائي ڪي سنڌي ڪلچرل ڊي اس ني ٽوپي پهني، اس بچي ڪو بتائي نه ڪي يه ٽوپي جس سماج مين لوگ ڪروڙون ٽوپي پهنني والي وو ڀيک مانگني پي مجبور هين. ان ڪو آپ بتاتي هين اپني بچون ڪو ڪي يه 7 ڪروڙ سنڌي هين جن ڪو ٽوپي ڪي بات ڪلچر ڪي بات ڪر رهي هين ان 7 ڪروڙ مين سي آڌي سنڌي دهاڙي والي روزگار ڀي نهين ڪر سڪتي ان ڪو بتاتي هين ڪي اجرڪ اوڍيل جيڪي مايون هن سي بينظير انڪم سپورٽ پروگرام لا پنن پيون 1500 2000 اڍائي لا يه اجرڪ اوڍيل اجرڪ آهي نه اجرڪ جيئي سنڌ جيئي سنڌي ٽوپي اجرڪ وارا جيئن اجرڪ واري نياڻي اجرڪ اوڍيل ڦاٽل اجرڪ واري نياڻي اها 2500 جي ۽ 1500 جي انڪم سپورٽ پروگرام لاء ليلڙائي پئي، فقير بنجو. فقير، اهي ڪير آهن؟ پاڻ آهيون نه؟ اهي پاڻ فقير آهيون. اهو فقيرن جو حصو.